बहुत सुंदर लागत है, इतना सुंदर जगह कहीं भी कभी भी नहीं आई। वो जगह दुकान देखो, कोरोना देख कितना चमको सके देखो तो। हाँ, वो बहुत ही अच्छा लागत है नी। हाँ, वो कोरोना देखो, देख मुंह देख कितना चमको सके। हाँ, सब बटे हरा भरा अरे दिसत बाप है, रे इतना बाबा। सुंदर दिसत है जगह, कहीं आई वो जगह। देख तो हीरा चांदी देख, सोना के देखो तो दुनिया चमकत है रही। हाँ इलियास। का लग रही? एक बात याद अलग। का लग? जब हम बाइक में दुए जन घूमे जाए रही, उस टाइम में हमें एक्सीडेंट हो जाए। हम एक्सीडेंट हो जाए लेकिन। हाँ। बाप रे बाबा, हम एक्सीडेंट हो जाए रही कार माने? हाँ। हमें कोई अच्छा जगह नहीं हुई नहीं। हाँ, वो इतना चल। अच्छा जगह। चल के देखो, चल के खोज। चल। चल। देखो। चल। देखो क्यों आए, दुको से पूछो। चल चल चल। ए सुनीता, ना ना ना। का? देख तो दादा, देखो तुम्हें दादा खड़ा है, दादा पूछूं चल। हाँ, चल तो चल तो चल। दादा रे, ए दादा। हाँ भाई। ये कौन सा जगह है दादा? भाई। हाँ। जब तय अपने प्रेमिका के साथ जब संसार में जीवित रहिस, उस समय तोहनीमान अपने प्रेमिका के साथ बाइक में घूरे के लिए जाए रहा और बाइक में घूरते समय दोनों जन का एक्सीडेंट हो जाएला। एक्सीडेंट हो जाए हमर? हाँ। और एक्सीडेंट में दुया जन मर जाला और एखान तोहनीमान स्वर्ग के द्वार पर पहुंच चुका। सोरा कर दूरा है की को? हाँ, और ये जीवन कर किताब है के जेकर नाम इस जीवन के किताब में लिखल नहीं मिलेला, वो हिने नर्क में जाएला और जेकर नाम इस जीवन के किताब में लिखल मिलेला, वो हिने स्वर्ग में जाएला। भाई। तो नाम का है के? मोर नाम के इलियास। भाई, मैं तो नाम के देखो तो भाई, बहुत दुख कर बात है के। का दुख कर बात है के दादा, का दुख कर बात है के? तो नाम इस जीवन के किताब में लिखल नहीं जाहे। नहीं, इस जीवन की किताब में मोर नाम होई तो। मैं गांव गांव प्रचार करत रहो, छुआन के संडे स्कूल सिखात रहो, गाना सिखात रहो, यहाँ मोर नाम होक चाहिए दादा। ठीक से देख दादा, तो ठीक से देख। ठीक है भाई, तोर कहे पर मैं फिर से देखो तो भाई, बड़े दुख कर बात है के। का दुख कर बात है के दादा? जब तो संसार में रहकर प्रचार के काम करत रही, छोटे बड़े छुआ मन के संडे स्कूल सिखात रही, उस समय तो साथ साथ एक प्रचार होए के बावजूद भी तो नशा करत रही, जुआ खेलत रही और परमेश्वर कर प्रचार ते अच्छा रीति से नहीं करत रही। ये लागिन तो नाम जीवन कर किताब में लिखल नखे और उस समय तो शराब, जुआ, ताश इस प्रकार और ये सब बात परमेश्वर के सब कुछ मालूम आहे। ये लागिन तो नाम जीवन के किताब में लिखल नखे। ये लागिन तो के नर्क में जाए पड़ी। नहीं नहीं, मैं नरक में नहीं जाबू। प्रभु मुझे क्षमा कर देता। प्रभु मुझे क्षमा कर दे। मैं नहीं जाबू। नहीं, नहीं, नहीं जाबू मैं। प्रभु मुझे क्षमा कर दे प्रभु। प्रभु, मुझे क्षमा कर दे प्रभु। बहन। हाँ दादा, बोला रे। हाँ बहन, तो नाम का है के? का दादा, मोर नाम भी जीवन के पुस्तक में नहीं रहल से का मौके भी शैतान मन उस तरफ ले जाबेन का? हाँ बहन, तो ठीक कहले। अगर तोर नाम भी इस जीवन के किताब में लिखल नहीं मिली तो तोके भी उसी तरह नर्क में ले जाल जाई। बहन जी, मोके सब कुछ मालूम है। कोई भी अपने बॉयफ्रेंड के साथ जब संसार में जीवित रही, उस समय में ईश्वर के सेवा करे के बदले, गिरजा बिनती जाए कर बदले, उपवास प्रार्थना करे के बदले तो ऑर्केस्ट्रा, डांस, शादी विवाह में एंजॉयमेंट में अपने बॉयफ्रेंड के साथ घुरत और फिरत रही। ये लागिन बहन तो के भी नर्क में जाए पड़ी। नहीं लगी मोर नाम, नहीं लगी मुके, नहीं लगी मोर नाम। मैं भी जवानी के समय में घुरत फिरत रहो। बचाओ, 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 प्रभु बचाओ, बचाओ, मैं नरक में नहीं जाबू। प्रभु बचाओ, बचाओ, प्रभु बचाओ, बचाओ। नानी, नानी। बेटा, ते मोके बोला ले का? हाँ नानी, मैं तो के बुला लो। नानी, जे जगह में तो खड़ा आहिस, ई स्वार कर धुरा है के और ई जीवन कर किताब है के। नानी, तो नाम का है के? मोर नाम बताओ के। मोर नाम इलिजा उरा और मैं जीवित रहे समय परमेश्वर के सेवा अच्छा से की हो और परमेश्वर के देवे लगी मोर। नानी, इस जीवन के किताब में तो नाम लिखल है और परमेश्वर के सब कुछ मालूम है। जब तो संसार में रही, दुख में, बीमार में, संकट में भी तो प्रभु के साथ जुड़ के रही, प्रभु के संगति करत रही, छोटे छोटे छुआ मन के तो संडे स्कूल सिखात रहीस। ये लागिन नानी, तो अपने जीवन में जे दुख और कष्ट के उठाए कर भी प्रभु कर लागिन काम कर ले। ये लागिन स्वर्ग में तोर बड़ा प्रतिफल आहे। ये लागिन नानी, तोर स्वर्ग में प्रवेश हुई। दादा, दादा। कोई बोला लगा दादा? हाँ। क्या है किस तो? दादा, जे जगह में तो खड़ा हिस, ईश्वर कर दूरा है के। हाँ, इतना छोटा दूरा। दादा, स्वर्ग के दूरा हमेशा छोटका ही होवेला। ना ना ना, मोर घर में बहुत बड़का दूरा है। हाँ दादा, जे दूरा के ते बात करो थी, वो संसार के दूरा है के, लेकिन जे ते स्वर्ग के द्वार पर पहुंचीस, ई स्वर्ग कर वो आनंद काल में प्रवेश करे के वाला दूरा हमेशा छोटका ही रहेला। दादा, ये जीवन कर किताब है के और जीवन कर किताब में तो नाम लिखल आहे कि नहीं, आओ देखी ना। दादा, तो नाम का है के? मोर नाम तो है के लखा। मैं दिन में 1 लाख रुपया लेके घूरोन। दादा, बड़े दुख कर बात है के। हाँ दादा, का दुख कर बात है के? दादा, इस जीवन कर किताब में तो नाम लिखल ना के। हाँ, मोर नाम का लेके लिखल नहीं रही? मैं इतना बड़े चार्ज बनाए के ले 10 लाख रुपया दिलो और हर महीना में 10,000 रुपया करे 10 अंक दो ना, वो तो ठीक से देख। मुझे विश्वास नहीं है। मोके तो बिल्कुल विश्वास नहीं लगत है दादा, तो फिर से चेक कर। दादा, जे तो दान और 10 मास दे रही और 10 लाख रुपया चर्च बनाए के लिए दे रही, वो सब कुछ परमेश्वर के मालूम है। जे तो 10 लाख रुपया के तो चर्च खड़ा के रहले, वो पैसा तो 2 नंबरी कर पैसा रहे और तो ईमानदार से नहीं कमाए रही। और जे तो वो बिजनेस करत रही, संसार में जीत रही के उस समय में तो 5 के जगह के 10 बेचत रही और 10 के 20 बेचत रही। इस प्रकार। तो पैसा संपत्ति बनाए रहिस और उकर में ही तो दशमांश देवत रहिस और 10 लाख चर्च बनाए के लिए देवत रहिस। ये तो गलत तरीका से पैसा कमाए रहिस और परमेश्वर के सब कुछ मालूम है। ये लगिन तो नाम जीवन कर किताब में लिखल नखे। Tara so खले कतो साहेब, ये पैसा के लेके तो कम से कम मोर जीवन के पुस्तक में नाम लिखवाई दे। रोक दादा, ईश्वर के राज्य के पैसा से, धन से, संपत्ति से नहीं किनल जाएला। जेकर नाम इस जीवन के किताब में एक बार लिखा जाए, उकर नाम कभी भी नहीं मेटेला और जेकर नाम इस जीवन कर किताब में लिखल नखे, उकर कभी भी लिखल नहीं जाएला। तो के नर्क में जाए पड़ी। नहीं दादा, नहीं, इतना पैसा कमा के मुझे बचाओ प्रभु! बेटा। ते मोके बोला ले? हाँ बेटा, मैं तो के बुला लो। बेटा, तो नाम का है के? मोर नाम के राहुल। बेटा, बहुत दुख कर बात है के जब तय संसार में जीवित रहिस, वो समय तय प्रभु यीशु के ग्रहण नहीं कर रहिस और प्रभु यीशु पर विश्वास नहीं कर रहिस और तय आज दोषी ठहरा जाए चुकीस। ये लागिन बेटा, तो के नर्क में जाए पड़ी। मोके तो यीशु के बारे में क्यों नहीं बता रहे हैं? बाबा, माँ, दादा, दीदी क्यों नहीं बता रहे हैं मोके यीशु के बारे में? मैं यीशु का नाम नहीं सुन रहो। बेटा, जब तक संसार में जीवित रहिस, वो समय मैं अपने दास प्रचार गांव में, मंडली में, शहर में, जगह जगह में मैं प्रचार के लगिन, रास्ता मार्ग दिखाए के लगिन मैं भेज रहो, लेकिन तो उस समय तो ध्यान नहीं देवत रहिस और ये लगिन तो के नर्क में जाए पड़ी। यीशु बचाओ, बचाओ यीशु, यीशु बचाओ, मोके नहीं लगी, बचाओ यीशु, बचाओ, बचाओ यीशु, बचाओ यीशु, बचाओ, बचाओ यीशु, यीशु बचाओ, यीशु बचाओ, यीशु बचाओ, बचाओ यीशु, बचाओ, बचाओ यीशु, बचाओ। भाई, भाई। दादा, तुम बुला ले मुके? हाँ भाई, मैं तो के बुला लो। भाई, जे जगह में तो एखान आए पहुँचीस, ई स्वर्ग कर दूरा है के और ई जीवन कर किताब है के। दादा, भाई, तो नाम का है के? मोर नाम संजीव बुढ़ा है के। दादा, जब तय जीवित रहिस, वो समय का तय पास्टर रहिस? हाँ, मैं पास्टर हलो। दादा, बहुत खुशी कर बात है के जब तय संसार में जीवित रहिस, वो समय तय प्रभु के सेवकाई के लगिन अपने प्रिय माता पिता के भी, भाई बहन के छोड़ के तो संसार के कोने कोने में जाकर मनुष्य मन के तो सुसमाचार के सुनात रहिस और ईश्वर के राज्य के बारे बतात रहिस, मुक्तिदाता यीशु के बारे में बतात रहिस। अपने रोजी रोटी के भी छोड़कर भी तो प्रभु के लागिन खड़ा होकर संसार के कोने कोने में घूमकर प्रभु के राज्य के फैलात रहिस। ई लागिन तोर स्वर्ग में प्रवेश हुई। हालेलुया प्रभु, धन्यवाद। हालेलुया, हालेलुया प्रभु, हालेलुया, हालेलुया, हालेलुया प्रभु, हालेलुया, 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 हालेलुया प्रभु, हालेलुया प्रभु, हालेलुया, हालेलुया, हालेलुया प्रभु, हालेलुया। आज के नाटक इतने ही तक आहे। मोर प्रिय आयो आबा, माता पिता, भाई बहन, आज आपने जीवन में विचार करके देखा, सोच के देखा, अनुभव करके देखा कि एक दिन हम इनके सब कह के मरे पड़ी और वो समय बाइबल के कही अनुसार हमर न्याय होई और कही अनुसार न्याय होई, हमर आत्मा तो मार जाए और जिस दिन अन्याय हुई, उस दिन का हमर नाम जीवन के किताब में लिखल मिली। तो ये नाटक के देखाए से परमेश्वर सबके के आशीष करो। धन्यवाद।